इसकी नै भी बदलाणी पड़ेगी, तो सारी हालण लागी। दिखा। राम राम ताऊ। राम राम। हाँ, मैंने किधर है? क्यों, के बात है? हैं? काम था उसतै। काम था? तन्नै कोए काम धंधा कोनी के? गाल नापदा हांडी जा, घर घर हांडी जा। गाल नापण में गिरदावर लग रहा हूँ ताऊ, किसी बात करे है? तू गिरदावर तो घाट कोनी, भीतर के देखे सै? कदे भीतर सूत्या हो? अरे तेरा काम के सै वो बताओ ना। ओहो, ये हाण में घड़ा काम होया करे है। अरे तेरे के काम बताऊं ताऊ? हाण में घड़िया का, मन्नै बेरा सै जिसा भला सै तू। हैं, काम सै, म्हारले छोरे नै और बिगाड़ेगा, तू तो बिगड़े रहा सै। बिगड़ना मन्नै बता, किसी थारी भैंस खोल के ताड़ दी? भैंस खोल, अरे लेगा रोज आ जा सै, तन्नै काम धंधा कोनी किते? वो बाजार में जाण की कहा था, our new कहा था, मेरे बाबू खातर डोगा ले आऊंगा। हाँ, ल्या रखे सै डोगा, मैं आपे मंगा लूंगा। आमीन है। अरे तू मेरे तै बात करे ना। तो ताऊ तू पिलवणिया जिलवणिया क्यों होया करे है सारी बरे? तो ले सर निन्ने, ले सर निन्ने, के मेला लाग रहा, के देखा सै बता? लग रहा है बात। देख ले फेर, अरे उरे नै बात करे ना मेरे तै। हे भगवान। मैं न्यू कहूँ सूं, चल्या जा। आड़े ना आया कर घणा। 75 तो ऊपर का हो लिया। फिर? ये समझ में कोनी आवे, दिमाग ठिकाणे रहा कोनी। हाँ, मेरा दिमाग ठिकाणे कोना, तेरा ठिकाणे सै। गट्टे भिड़ांदा हांडी जागा, औरां शिक्षा दे जियो। गट्टे भिड़ांदा, मैं बता, घर घर जाके रोटी खाऊं, म्हारे घर ना खाऊं। अरे, मैं रोज देखूं, कदे रामफल के, कदे उसका सतीश के, कदे प्रीतम के, बैठा रहे उनका, और ले सर महाराज है रोज। अगले नै नुंदा दे के बुलाऊं सैं। हाँ, नुंदा दे के बुला, बड़ा प्रधानमंत्री सै देश का तू। अक तन्नै बुलाऊं सैं। सब कमावै सैं, मैं जीमूं, कदे तू बुलावे है? तू मैं न्यू कुछ वाडी बात तो करे ना, और तू जा, कोनी आड़ै आमीन। ताइए। तू छोरा थप्पड़ खागा के न्यूए मान जागा? मैं न्यू कहूँ सूं, बेशरम तो घणे देखे, फिर तेरे तो तले तले है के माटी छितवाण लाग रहा, और फिर भी न्यू कोनी अक उठ के चल्या जा उरे तै। माटी तो पुलित होए ली, उठणे में भी के फायदा है? मैं न्यू कहूँ सूं, छोरा चल्या जा। 2 मिनट और रुक जा, के और आ जाएगा तो। मैं न्यू कहूँ सूं, जा सै कोनी, थप्पड़ खा के जागा। सरा, बेकार है। बेरा ना ताई किस तरह डट रही इसके। आमीन कड़े सै, फलाना कड़े सै। ए ससुरे, मन्नै बेरा सै, तम कितने पाणी में सो। साले हाँ, पाँ कोन टेकण दूँ इबका ये, पाँ ना काटूंगा तेरे। ये किस आदमी ही हो? क्यूकर पैर पड़ रही इस घर में? और देख ले, काका राम राम। राम राम, के बात, क्यूकर बरड़ांदा आवे है? ये बरड़ांदा हूँ। ताऊ बैठा था, मैं बोल्या, आमीन कड़े जा रहा है? बोल्या, तन्नै क्या मतलब है? हांडै गट्टे भिड़ांदा, कोई तेरा घर ना टिक जाया कर, म्हारा ना आया कर। मैं के ठा ले गया? अरे, छो आ रहा होगा, कह दी होगी के मैं, गर्मी इतनी पड़े है। काका न्यू छो आया करे है, हैं? जिद मन्नै कोई काम था उसतै, और बोल्या, मन्नै बता दे के काम है, और वो मोटरसाइकिल घर नै खड़ी थी, मन्नै बेरा था, जब नाम ले दियो, बड़ जने नाटे। अरे, भीतर सुत्या होगा वो, न्यू जाणे क्यों छोरे नै जगाया, सांझ मिल लेगा तू। सांझ के भीतर नै गेट कानी भी कोन देखण दे, बोल्या, भीतर नै के देखा है? तार तो ये छोरा भी अच्छा, जैसे स्कूटी मांग ली ना, तो दे दे। चल, मैं दूं, ये ले जा। ना काका देख, हैं, इब जो पंजाली पड़ जाएंगे, तेरे ताईं भी दोषिया सुनावेगा, इसा भला कोनी है यो। अरे मेरला भाई थोड़ा छोला है, वो हमने भी न्यू गुस्सा करे जा, हम तो बुरा मानते ना यार। हाँ, तो हमने डाल पड़ रहा सै, तो हम क्यों बुरा मानेंगे? अरे एक बात और बताऊं के? हाँ। ये घर में रखने का कोनी हो, ठीक, इसने किते जमा करवा दो। अरे माणसां नै तो घर में रखांगे, बता, घर का माणस के बाहर टाया जा सै, तू भी ऐसो किसी बात करे है। काका माणस कोनी हो, इसा इसा के माणस होया करे है, ठीक है। जाइयो तो किसी का जब बटका भर लेगा ना छो छो में, नाश हो जाएगा। हाँ। आजा, तन्नै चा प्याऊंगा। ना, ओहो, मैं दाया तारा सरबत तै, ठीक काका, और मन्नै जाण दे। न्यू करिए काका, कदे तू ना जाके कह दिए ना, कदे तू भी शायद बोल पड़े उसके, जमा न्यू फाली पर का लाल हो रहा है, ठीक है, और देख लियो, मन्नै लागे डर। देखे सै, यो छोरा करड़ा धमका दिया भाई नै। आ जा ससुरे, दिमाग खराब करने में। भाई। हाँ भाई, आ जा। उस अशोक ताईं के कह दी, उसका पायां नीचे आग लाग रही थी। अरे वो तो सै बेकार, पूरा लंगवाड़ा सै, पूरा भाण बेटियां है घर, बोले आमीन सै के, आमीन था तो उरे, फिर मैं जाण कोन दूं, उसकी संगत में रहेगा ना, तो बिगड़ के तिगड़ जाएगा। मिल लेण देता भाई आमीन तै, के काम होगा उसनै। भाई, तन्नै कोनी बेरा जमाने की चाल का, अक के जमाना चाल रहा सै। ये टिंगर सै ना, आऊं सैं किसे किसे बहाने तै, और नू मुड़ मुड़ के देखण का मतलब सै भाई उरे? कर वा बात तो ठीक सै तेरी, ले न्यू सै, पड़ोसी सै अपने, के बेरा कद काम आ जाए। अरे किसे काम आ जाए, इस ढाल के के काम आवैं थे, इस ढाल के तो दुखी और कर ले। अरे इस ढाल के एक बात और बताऊं के, जड़ै बैठैं ना, उड़ै जड़ काट्या करैं हैं, तन्नै ना बेरा इस बात का। हाँ, खैर बात तो ठीक सै तेरी। हाँ। आजकल जमाना ही इसा खराब चल रहा है भाई। अर यो म्हारै कदे काम आया भी ना आज लग। अरे, जिद्दे तो दबड़ कै आया, अर संभल के रहणा चाहिए भाई, नू कोनी अक कोई आओ, कोई जाओ, आड़ै के धर्मशाला सै? फिर भी भाई, न्यू सै किसे के साथ क्यों बैर बांध्या? प्यार तै बोल बतला लिया कर, आपां नै के लेणा उन धोरै? भाई, प्यार प्रेम आला माणस हो ना, उसतै प्यार प्रेम तै ही बतलाऊं सूं, बाकी मैं देख ल्यूं सूं माणस की चाल। देख, बाबू के दिमाग चल रहा है, मैं भीतर बैठा हूँ, अर नू कहै सै कोनी छोरा तो आड़ै, अर बाहर चला गया तो क्या हो गया? एकले एकले किस तै बात करण लग रहे हो? अरे वो अशोक रुक्के मार के चल्या गया। फिर वो तो मन्नै भी सुणी थी। सुणी थी, बाहर ना जाण देता। बे बाहर ना थमनै के, हमनै किते ना लिकड़न देंदा। बाबू का किसा दिमाग है? मेरे समझ में ना रहा किसा दिमाग सै। इब घर ना आदमी बैठा है, फिर भी नू कहै कोन्या। इस तै बढ़िया तो जेल हो सै ना, ओड़ै ही माणस नै आराम मिल जाए थोड़ा बहुत। आड़ै तो जमा भीतर घुट घुट के मरणा पड़ेगा। अरे एक चाचा का दिमाग देख ले, एक अपणा बाबू का दिमाग देख ले, दोनों भाइयां में रात दिन का फर्क हो रहा है। बेरा ना किसा मथन का है, घर ना जाण की कह दिया तो नू कहेगा कोनी जाणा। अरे हमनै कौन जाण देंदा किते? तो किते गाम जाणा हो। पैदा हो रहे हो, सौ बर रोक टोक करो, हम तो इस घर की बहू हाँ, इतनी रोक टोक थोड़ी ना चालेगी। अरे तो टाबर सां, गाम के मिन्नत जावां, ओड़ै भी कोन जाण देंदा, नू कहै आड़ै रहो, मैं आपे चला जाऊंगा। ये 6-7 महीने हो गए मैं अपणा घर ना, ना गई हूँ, तो मैं जाऊँ कोन्या के? मेरा भी तो जी है, मेरा भी जी करता होगा माँ बाप तै मिलण नै, भाई भाण तै। स्याणी, साची बताऊं, आड़ै तो फंस के खड़े हो गए, कसूता काम हो गया इनके लिए। अगला का गले पड़ जा है, लड़ाई करण नै तैयार हो जा। बता, बाहर का कौन सुनेगा, घर के? हाँ, आपां तो सुन लेंगे। अरे भीतर भी ना देखी से ने, अशोक भीतर, बोले भीतर होगा, मैं देख आऊं। बोले ना, भीतर बहू पोटलियां का घर सै, तन्नै ना जाणा। नू कोई किसे नै कोना खांदा, ठीक है? दिमाग का बहम हो रहा है, बाबू मेंटल हो रहा है, पागलखाना में छोड़ आओ इसनै, सुधर जाएगा कई दिन में। पागलखाना भी ना उठना इसनै तो, वही नू थारा ले जाओ। क्यों? कोई दिन में बाबू का तो बेरा कोनी, हम मेंटल जरूर हो जावांगे, हमनै जरूर जाणा पड़ेगा। इतना हिसाब लगा लिया मन्नै, इतना थोड़ी ना होया करै, कोई आ उसे की बेइज्जती कर दे, बता। दूसरे भी नू सोचेंगे के इसा इनका घर में सबकै बहू पोटली है, कोई थारे घर में नहीं ना दीदी कोन्या। काल परसों सतीश आ रहा था, उसने भी नुआ ठा के बोल्या, बोल्या, "भाई, अपणा घर आ रहा कर, म्हारै ना आया कर।" बता, वो के ठा के ले जावै था? एक बात बता, बाबू किसे का कोन जांदा के? किसे का तो घर ना जांदा होगा, किसे का पाणी पींदा होगा। अम्बे, आड़ै बैठे रह सै बाहर आके, बेरा कोनी के जड़ गड़ रही सै, होक्का भरे सै, ओड़ै बैठ जे सै। मरे पाछै ना खाट के ऊपर कोई तो छतरी नू बनवाया करै, बाबू के अपणा बारणा आगै खाट समेत बनवाणी पड़ेगी इसकी मूर्ति। यो माणस आधी रात नै से दगा जब मर गया तो तावळा। बाहर कोन लिकड़न दिया, जांदे हाँ भी रोका कि जाओ रे। ओड़ै खड़्या रह गलत ठिले। भगवान जाणै किस दिमाग का आदमी हो रहा है। कृष्ण आओ सै, इसतै बात करूँ। कृष्ण, बैठिए। हाँ भाभी। मन्नै न्यू बता, तेरी माँ नै यो के खा के जाम्या था तेरा भाई? ए भाभी, मेरा भाई शुरू तै छोला सै, तन्नै के बेरा कोनी? इतना छोला होया करै के, इब तो उम्र ढल गई, होया जवानी पहरे में लड़ लिए, घुल लिए। तो यो छो तो पूरी उम्र रहेगा। इसा के छो हो गया, पूरी उम्र रहेगा? इब यो भाई मेरे तै घणा बड्डा थोड़े है, 6 साल तो बड्डा सै, लेकिन मेरे भी कदे कदे थप्पड़ चटक के मार ए दिया करता पहले। इब तो खैर कोन्या, शर्म करण लाग गया। फिर वा शर्म म्हारी क्यां को राखदा? बेईमाना ही बहुत रवै है। के अम्मा, बेईमाना ना रवै, किसे किसे आदमी के दिमाग में बात चल ले ना, भाई नै दुनियादारी देख राखी है। अच्छा, हमें समुंदर में तै लिकड़े हाँ, हमने तो दुनियादारी देखी है कोनी। अरे न्यू सै भाभी, घर में बड्डा आदमी रह गया, इब सारी जिम्मेवारी रहेगी, तो छो तो आए जाए। जिम्मेवारी घर का तय करे, खेत का तय करे, लेणा देणा तय करे, यो तो खाली बस पहरेदारी करे सै, किमे कोनी करदा। मन्नै तो किते यो खेत कमांदा देख्या ना, मैं तो आई जब देखण लागी थी, आड़े बैठ्या रह सै। मैं तो कद करण लाग गया हूँ भाभी, सबतै पहले तो भाई नै ही संभाल्या है यो घर, पाछै उसनै देख के मैं काम करण लाग गया, वो जुकर बताएगा, मैं करे गया। हाँ, न्यू कह दे ना, मेरा भाई तो डरदा लाग गया काम करणै। न्यू ला ले भाभी, लेकिन लाग रहे हैं ना सारे काम सिर। भाई नै संभाल राख्या, घर कट्ठा करके राख राख्या ना। आजकल कड़े कट्ठे घर रहवैं हैं, न्यारे न्यारे पाटे हांडैं हैं सारे परिवार के। एक बात का तो बेरा लाग गया। के भाभी? मन्नै दूसरा ब्याह तेरे भाई तै डरदा तो नहीं करवाया तन्नै? वा तो भाभी बस छोड़, वा तो घणी पुराणी बात हो ली। और के? जो भगवान नै मंजूर ही नहीं था, उस बात की जबरदस्ती भी के करणी। फिर सगाई आले के आए कोनी, जे म्हारी दुराणी खत्म होई, जिब घणे चक्कर काटे थे। खैर, आए तो घणे थे भाभी, पर के है ना, मेरा भी जी सा ना मांग्या। मैं कहा, मन्ने इब के करणा है जिंदगी में, दो रोटी खाणी है, वे थम दे द्योगे। अर जो कमाऊंगा, वो इन बालकां खातर कमाऊंगा, मन्ने के पता के लेके जाणा है के मैं। देवर, एक बात तो मैं कहूँ, देख, मेरी बात बुरी लागे ना, तो मन्ने इब्बे बता दिए। भाभी, बुरी क्यों लागेगी, बता। लहू तो बतेरा बळे तेरे कान देख के। एक छोरा भी होंदा ना, तो भी न्यू होण जांदी। अले भाई, छोरा खातर ब्याह कोनी करया होगा, अपणा तो अपणा ही हो सै। भाभी, एक बात बताऊं, ये मन्ने अपण्यां तै भी ज्यादा प्यारे हैं। अर आमीन, आमीन तो मेरे जिगर का टुकड़ा है, वो तो मन्ने बहुत प्यारा लागे है। प्यारा तो लागे है ले, मैं न्यू कोनी कहंदी अक तन्ने बालक दो प्यारे लागे है, फेर भी नामना खातर मरे दुनिया, अर हम के सदा बैठे रहांगे? भाभी। के बेरा तड़के बालक का क्यूकर मन बदल जाए। किसी बात करे है भाभी, भाई की नामना चाली, मेरी चाली, कोई न्यारी न्यारी थोड़े है, हैं? बाप तो म्हारा एक ए था, खानदान तो म्हारा आगे बढ़ेगा। सही कहे कृष्ण, तेरी सोच ने तो सलाम है, पर मैं न्यू कहूँ, तेरे भाई ने समझाया कर थोड़ा बहुत। धीरे धीरे आप समझ जाएगा, ज्यों ज्यों उम्र बीतती जाएगी। मन्ने तो न्यू डर लागे सै, कदे ये बालक सामी हो जाए इसके, अर या इज्जत बन रही सै इसकी। मन्ने तो कदे मुंह में बोल नी घाल्या इसके आगे। ना ना भाभी, इसी बात तो कदे भी कोन्या होवे। बालकां ताईं इसे संस्कार दिए कोन्या हमने, अर ना म्हारे माँ बाप ने म्हारे ताईं दिए इसे संस्कार। कृष्ण, आपा बस में हो ज्या, पर जापा बस में ना होया करे। बिगानी जामेड़ी आ रही है, के बेरा के भरेगी छोरियां के दिमाग में। के मना हो भाभी। और क्या हाल है तेरा? हाल तो बढ़िया है। के बनाया कर आजकल? अरे साहब, दिन ठाली पड़े रहा, गर्मी दिखा कोनी कितनी हो रही इतनी। ये वो पेपर था, दिया था कितने? रेलवे वाला। दे गया था, रेलवे वाला, हाँ। आरपीएफ एसआई वाला, 3 नंबर तक रह गया। अरे, ये दांत पाड़न लाग रे, खड़्या हो रे, खड़्या हो ले। क्या हो गया ताऊ? सारी हाण बावल कुत्ते। सामने उरे घर पाओस के, आग मारक बाहर आके बतलाओ, और किते गाम सामने क्या? तो फिर ये क्या दरवा रखी है? इस पर डांगर बैठेंगे, माणस बैठेंगे इस पे? साले पड़वाऊंगा मैं। फिर पड़वा दे इसने। पड़वा दे, अरे क्यों खिर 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 कर सो, थारे घर कोनी, थारे घर ना जाए बतला लियो। कमाल करे ताऊ, ताता रहे सारी हाण होया। ताता ठीक हो यार, उसू, हैं? ये कोई बात है ताऊ? घर ते लिकड़्या हूँ से, हम बोले काम जावे से, माँ बाप ने तो नू कह दे से, अरे अड़ा के ने, तो क्या, क्या, आज आगे बैठे थे, के घरां बड़ गए? घरां, अच्छा, मैं इन्हें कुछ घणा ना बोल रहा छोरा, और तू सै किसका? ताऊ, मैं तेरी पगड़ी का लिहाज कर रहा हूँ, नहीं मैं बता दूं, मैं अड़े बैठे था आराम से, तो हमने कुर्सी गलवा रखी है, हूँ बिना काम गलवा रखी है तो तड़का ही हटवा दूंगा मैं, तो और अपना काम कर लियो जाके ने। 2 मिनट उरे पां मोरा ले लिया तो अरे आ जा यार। हमरे आड़े धरती कभी सके। अरे आओ। घर तो दुखी है हो, अपना दुखी कोनी। दुखी से। अरे बेटे, आपका कोनी, अगर हम किसे सा। जा, जा, ताऊ, रहने दे। बात कह दे। मुंह लाग मारे। ताऊ, तू नू कैसे? इबका जदी के ने, तो गाइड दूंगा तम नाड़े। सरे लेंगे, राड़ा आ जाएंगे। शर्म लिहाज से कोनी। कति शर्म कोनी आवे। तेरा बाबू आ गया तो जान भी दे। बेकार। हाँ, तू कित चल ली? इस बहू ने डॉक्टर के लेके जाऊं। बहू का जा डॉक्टर के, तेरा शर्म आओ से? चाल पड़ी दोनों तैयार होके ने। छोरा ले जा यार बहू ने। स्याणा वो छोरा घरां कोनी। अरे फिर आ जाएगा, पाछे चली जा रे। आसंग कोनी इसकी। आसंग को टाइम लगेगा उनने। अरे मेरे पेट में दर्द हो रहा है बहुत तेज। मन्ने कोनी बेरा पेट में दर्द हो रहा है इसके। और देख शर्म कोनी आवे, ससुरा स्यामी बोलण लाग रही। ये संस्कार से किन के? चाल पड़े लाली पाउडर लगा के, को घूंघट ने, गाती ने, शर्म लिहाज से कोन थारे? हैं? मन्ने कोन काम अच्छे लागे? 20 में कर रखी से, फिर ना, यो तो नुसा है, अब बूढ़ा हूँ, भोंकी जागा, यो तो पागल हो रहा है, पागल कुत्ते ने पाड़ रखा हूँ मैं, कि मैं जा की बात कर जाऊंगा। किसी की सुन भी लिया करो। क्या सुन ले? इस बहू की ज्यादा आसंग कोनी, और लुगाई पता ही दर्द दुख का थमने के बेरा। इब मैं थोड़ी हूँ, अक किमे हो गया पेट में दर्द तो फाकी लगे ना काम चला लिया। फिर छोरे ने फोन करके बुला लिया रे, और वो ले जा रे, होगी तैयार आपके। तेरे भी हांडण के डक्के लग गए रे से। बाबू, और बीच में कह ली। करया था माँ फोन भी, फोन ही ना ठा रे। इसने के बेरा इस बात का। तम एक काम करो, डॉक्टर ने मारे बुला दूंगा, कोई जान की जरूरत कोनी। हांडेंगी उड़े, गाला में के जाएंगी, दुनिया देखेगी, अक जा से दोनों। उसका सुरेश कल दिखा के लाऊं डॉक्टर नहीं। के सुरेश, सुरेश कोनी कह दी एक बार, समझ में कोनी आवे, भीतर भर लो। बाबू, मेरे मैं बुला लूंगा। उसी डॉक्टर की दवाई लगा, वो घर में ना आवे, वो बस अपने वेड़े क्लिनिक पे बैठे है। ना आवे ना, तो छोरा है ना आओगा, जित चले जाइयो, कह दिए एक बार। बाबू, इतने मेरे पेट में, समझा ना बाबू ने। के समझाऊं बेटी, मन्ने तो बोलणे ना देवे। अरे बोलण के दे, घर ना अजवाइन कोनी, नमक कोनी, फाकी दे दे, हो जाए ठीक। लेंगे अर चाल पड़ेंगे झोले न ठा के, डॉक्टर के जाओ, डॉक्टर के। किमे थोड़ा सिर दुख जाओ, चाहे पेट में दर्द हो जाओ, नू कोनी, घर ने दुनिया भर की दवाई रही अपने। हम तो अजवाइन ले लेंदे, नमक ले लेंदे, पेट ठीक हो जांदा। अच्छा। राबड़ी पी लेंदे, सिर ठीक हो जांदा। आजकल बालक भी अस्पताल में ना हो ना, तो उसका आधार कार्ड कोनी बने। वो थारले जमाने कोनी, अक घरां ही जापे हो गए अर घरां ही सब किमे हो गया। आजकल के नया सै? उड़ै तो सूरज लिकड़े सै, उड़ै चांद लिकड़े सै, वा धरती सै, हैं? वा दुनिया सै, के नया सै? गेंगी, नया जमाना सै, हैं? मन्ने शर्म आवे थारे तै बतांदे। शर्म आवे सै, भीतर रह ले। ले पकड़िए बेटी, तू चाल एक बारी, मैं बात करके आऊं तेरे बाबू। बात करके आओगी? तू क्या बात करेगी? या बहू पेट तै सै, अर डॉक्टर ने दिखा के ल्याऊं हूँ। मैं किते ऐर गैर ना हांडदी, सारी जवानी काट दी, हाड़ तोड़दे तोड़दे, इब तो समझ। तू भी पेट तै होई थी कदे, कै जामे थे? गए थे कदे डॉक्टर के अस्पताल में? फिर? हैं? घर ने दाई आ जांदी, अर अपना जापा धापा उरे हो जांदा। यही बात तो मैं कहूँ सूं, अक इब जापे अस्पताल में हो सै। मैं नू कहूँ सूं, तू नुए मान जागी, अगर रपट खागी, तेरी दाई मसाला मांगे सै, कई दिन हो गए हाड़ तोड़ी तेरे। हाड़ टूटेंगे ना, जिस समझ में आओगी तेरे, इतने समझ में ना आवे। यो एक काम करया सारी जिंदगी, और के कमाई करी। थारे तै तो वो कृष्ण ही अच्छा, बढ़िया रह गया, उसने ब्याह ना करवाया। न्यू शक तो कोनी करे वो किसे पे। थम तो बेईमाना ही बहुत करो हो। बेईमाना करूँ ने, जिदे तम डट रहे सो, ना तो तीन तेरह हो ले यार। अब दुनिया देखे तमाशे। याने बालक भी थे, नई नवेली भी आई थी, मैं तो कदे बहू ए ना जामी, फिर भी थारा बेईमाना ना लिकड़्या। इब बहू बोटल यारी सै, वो जमाने जा लिए, जी थम करे करदे। मैं नू कहूँ सूं चला दूंगा तेरे जमाने ने, वो ही जमाना सै और वो ही मैं सूं, भीतर ना ले। हाँ, वो तो थम सो ए, बेरा है। हाँ। और छोरा आ जाएगा, ले जाएगा मोटरसाइकिल पे बिठा के जी, फिर जब भी रोक दियो। ते छोरा जागा सेती, नू कोनी, अक आपके लाग रही हो कि डक्के। क्या हो गया? रोण क्यों लाग रही है? अपनी फूटी किस्मत ने रोऊं हूँ। तेरी फूटी किस्मत? क्या हो गया इब? इब क्या हो गया इस घर में? चाला कर दिया भाई। इब टेम लग गया आपने आण का। कितनी बार फोन करया था मैंने, अक डॉक्टर के जाना है, डॉक्टर के जाना है। तो माँ कोनी के, हैं? अरे और कोई कोनी, सारे मर गए, मैं हूँ एक, मैं जी हूँ के? मेरे सर पे बांध रखा सब किमे, कमाऊं भी मैं सारा दिन, ये गोड्डे काले कर लिए कमा कमा, पर थारा किसे का गुण निशान कोनी। स्याणा, थमने बेरा है ना बाबू का, थारे सिवा किसी के साथ जाण भी तो कोन देवे। इस बाबू ने भी मेरी छाती भर ली। ओ जामे थे ना, उस दिन तै रोकथाम लगा राखी सै, या सारी जिंदगी मन्ने ढंगी चला के रोकथाम में लिकड़ जाएगी। मैं तो जावे थी माँ गैल, उल्टे भेज दिए। कोनी गई डॉक्टर के? कोनी गई। अरे सवेरे तै मेरे पेट में दर्द होने लग रहा है बहुत तेज। इस बाबू ने तो भाई के तो कह दे अर के नहीं, बराबर ही आओ तो उसने दो बात कह तो दे, पर यो बाप तो भाई खराब माटी करके दे दी। मन्ने ना बेरा, कर लियो बाबू से बात, नू मेरे पे ना रह जाओ इस घर में। घुट घुट के रहने का मतलब। अरे घुट घुट के बाबू के थारे नासां में डोगा राखे सै कि सांस कोनी आंदा थमने। तो भाई नाटेगा वो तो, भाई बहू तो बेटे के लिए अच्छी लग जांदी। तो बहू सा कैदी कोना, 24 घंटे कैद करके रखे घर में, घर तै बाहर पाँव के धर ले हम। मतलब इसका मतलब थम पंख लगाओ थारे, अर थमने बाबू डेली उड़ावे, है ना? और फिर तो उल्टा तारे। के बात करण लाग रहे हो? आस पड़ोस की और भी बहू होंगी, म्हारी तरह कोई रहा है? या जो पड़ोस वाली लुगाई सै ना, उनका मन्ने लखणा का भी बेरा सै, ठीक है? मेरा बाबू रोकथाम ला रहा है तो सही ला रहा है। अर सुथरी ढाल रहो हो, यो घर बस रहा है, ना तो खराब माटी हो है, जिनका उनका रोज बड़दंग बाजे सै। कदे तो वा बहू उस छोरे ने कहे, कदे वा छोरा उस बहू ने कहे। कहीं के ना बाजे बड़दंग, पर इस घर में जरूर बाजेगी। बजाओ सो थम, ठीक है। अरे चलो, तो मान गया मेरा बाबू का सभा गरम सै, तो सुन भी लिया करे एक आदमी की। सारे तो इसे कोनी, मेरी माँ तो खराब कोनी है, मेरी भाभी तो खराब कोनी, मैं तो खराब कोनी, तो केवल रोज पी के आऊं। जब मैं इस घर में टिक रही हूँ, तुम सारे ठीक हो, पर इस बाबू ने समझाओ ना थोड़ा तो बहुत। बाबू के लिए तन्ने सारी जिंदगी काटनी है कि मेरे के लिए काटनी सै, हैं? बाबू ने कौन समझावे? कौन बिल्ली के गला में घंटी बांधे? ठीक सै। के ठीक सै? जाके वो कागज लिए ठा के, सैट देणी चलना है डॉक्टर का, ना वा डॉक्टरनी चली जागी, फोन आया था उसका। हाँ, चलो। हाँ, चलो, और क्या है, उलाहने दुआ ले, आपका काम होवे कोनी बस की, कि में रह कर, जल्दी ही आ जी, कदे उड़े भी आंखें पानी भरी रखे। देख के खराब माटी कर राखी है, बारणा आगे कूड़ा का ढू लगा राख्या है। अर ये प्लास्टिक आली प्लेट इसी चालगी, इन स्टील आलियां को बूझे ही कोन्या। काका, के कहण लाग रहे हो? अरे, के कर राख्या है बेटा? बीमार ने कह्या करे ना, उरे क्यों गेरे है इस कूड़े ने, के कूड़े में गेर के आवे? अर असल में ये प्लेट ल्याणी ए नहीं चाहिए। काका, तन्ने न्यू बेरा सै ना, इस घर में एक महापुरुष आदमी सै। अच्छा, तेरे बाबू की बात करे है के? हाँ। अरे, वो तो कदे तै छोयला है, उसकी क्यों थम बातां बुरा मान्या करो? बुरा ना मानदे, ये अड़ंगा ने उसने इकट्ठा करवा रखा सै। बोला, रात ने मैं आपे गेर आऊंगा, थमने घर तै बाहर जाने की जरूरत कोन्या। हम्बे गेर आओगा। वो पहल तो न्यू कह दे भाई, अक मैं गेर आऊंगा, अर पाछे सब ने नचाए रखेगा, कड़े यो क्यों गेर दिया कूड़ा, मन्ने के कही थी, उसके याद ना रहती कोई बात। काका, उसके बात याद रहो अर चाहे ना रहो, म्हारी जान मरण में आगी। तू टेंशन ना ले, तू क्यों चिंता कर रहा सै? मैं कह के तेरी माँ ने गिरवा दूंगा ना, उसने कह दूंगा दूसरे भाई ने, ठीक सै? कौन से ने? संदीप ने? संदीप ने कह दूंगा। हाँ, तू कह के देख ले। और जै मेरा बाबू ने इस बात का बेरा पाट गया, डाटे ना डटे, एक लठ ठावै और एक लठ धरेगा। अरे तेरे बाबू ने बेरा ए ना पाटण दिया, किसने गेरया सै अर किसने ठाया सै, तू क्यों चिंता कर रहा है? अच्छा न्यू बता, तू बाजार में गया था, वो फार्म फुर्म भरण के कहा था के सब्सिडी खातर, वो होई कि ना काम? किमे ना होया, कोन्या जाण दिया। बोला, भीतरे बड़्या रहो, अशोक आया था हमने बुलाणे खातर। मैं करूंगा तेरे बाबू तै बात। क्यों बालकां पे इतनी रोका टोकी करया रे ना, फिर बालक ना करें, मन्ने जाणा पड़ेगा गर्मी घाम में, हैं? काका देख, मैं के के संभालूं बेटा? हाथ जोड़ के कहूं सूं, कै तो मेरे बाबू ने समझा दे, नहीं हम तड़के न्यारे होवांगे ने, फिर लोग न्यू कहें बुढ़ापा में न्यारे हो गए, माँ बाप की सेवा करने खातर। ना, यो जिक्रा जबान पे ना लिए न्यारे होण का तो। अरे हम न्यारे ना होए, देख कोडोड़ हो गए। अरे थारे खातर मैं यो सब किमे कमाण लाग रहा हूँ, और मैं के करूंगा बता, कमा के कित लेके जाऊंगा? एक बात बता, मेरा दादा होर ने थारे पे कदे दाब राखी के? तो तेरे पे भी दाब कोन्या बेटा। दाब रही रे। तेरे बाबू का स्वभाव ऐसा है, इब बता यो के बदल्या जा है, इब ताईं ना बदल्या तो बुढ़ापा में किस तरह बदलेगा? स्वभाव तो एक मिनट में बदल जा, को बदलणिया हो तो। ना, बाबू गैल इसी बात नहीं करया रे, बाबू की बात सुण्या करें, उसका कहणा मान्या करें। हमने तो भाई ये संस्कार मिले सैं, अर कदे भी बाबू आगे जबान ना लड़ाइए, कदे गलती कर दे ना, ठीक सै? कोई बात हो, तेरा बाबू तने किमे कह दे, मेरे ताईं आगे बताइए, मैं कर लूंगा बात भाई तै। इब न्यू बता, खेत में जाणा था मन्ने, मेरा तू ना जावे, मैं जाऊंगा, सारे काम बोल्या मैं करूंगा, थम तो घर तै बाहर लिकड़ो ए ना। अरे तो हाँ कर दिया रो बस, वो तो उस समय राजी हो जाएगा। वो किमे काम की कह दे नी, हाँ बाबू कर देंगे बस। और उसने वो सारी फसल सूख गई, पाणी कोन लाग रहा उसमें। कोनी सूखण दूं मैं, मैं फोन करके कह दूंगा उस पड़ोसी ने, वो मोटर चला देगा। न्यू पड़ोसी कै दिन मोटर चलावेगा, एक दिन तो खेत में जाणा पड़ेगा। अरे तो चले जावांगे, तेरे बाबू पे क्यों छो झाड़े है? वो तो छोयला होए गया, तू भी छोयला हो रहा है। फिर तो काका एक काम करां, जो आपां ये रोटी खावां ना, ये भी पड़ोसी ने खुआ द्यां। बेटा, भगवान इसी फुर्सत दे दे तो बढ़िया ना काम हो जा, अक हम औरां का भी पेट भर द्यां म्हारी गैल गैल, हैं? हाँ, म्हारी रोटियां रासे हो रहे सैं, औरां पेट भर द्यां। गुस्सा ना होवे, जा, रोटी खाई है ना? किमे ठंडा पाणी शिकंजी बनवा के पी ले, आजा। ओ शिकंजी, काका अड़े खड़े रहो, शिकंजी का नाम ना ले दिए। क्यों? अपणे नींबू लाग रे दाऊं खेत में, अपणे घर के नींबू, आपां ए फायदा ना ठावांगे तो बेरा है के? बाजार में बेच के आवै सै मेरे बाबू नींबुआं ने, एक नींबू कोन लेण दे घर ने। अरे तो बेटा फालतू हो सैं, उनने बेच आवे सै। एक तो कंजूस है अर एक छोला, समझ में नहीं आ रही बात। कोई ना, तेरे बाबू ने कहे जाण दे, मैं समझा दूंगा उसने, ठीक सै? ठीक सै काका, देख, समझा दिए, मैं आखिरी बार कहूँ तने, नी मन्ने तेरे ती बात थी फाइनल, वा बता दी। भाई, इब अपणे स्वभाव ने बदल ले, इब घणे दिन काट दिए, बालक भी कितनी डांट सुनेंगे बता। अरे एक बात बता भाई, मैं के घर का बुरा चाहूँ सूं अर आच्छे खातर करदा हूँगा मैं। अच्छे खातर तो करो हो, लेकिन इब जमाने के हिसाब तै बदलणा तो पड़ेगा भाई, हैं? भाई, के बताऊं, थारे समझ में कोनी आ रही, हैं? अर मैं जो करूँ सूं ना, वो सही करूँ सूं। अक तड़कै गाम में कोई अपणे परिवार पै आंगली नहीं ठावै। भाई, मैं तो बाबू, तै सही करे है, अर तन्ने बढ़िया करया, और भी बढ़िया कर सके है तू। के हो गया? या जै टाइम पे ना हॉस्पिटल में चली जा, तो सब किमे ठीक रह। इब के हो गया? के हो गया? सफाई करवाणी पड़ेगी। इब वो हो गया, ठीक है? सफाई? हाँ, इस तेरी चौधर ने, इस पगड़ी ने है ना, संभाल के राखिए। मैं धाप लिया इस घरबास तै, मैं जाऊँ मेरी लुगाई ने लेके बाहर ने, ठीक है, मैं उड़ै रह लूंगा। बस भाई, छोह में ना आवे। ना छोह में आण वाली बात सै, छोह में ना आवे। या बैग। माँ, तू कड़ै जा है? बेटा, तू कोनी। जाऊँ मैं भी अपणा घरां सूं, मन्नै बहुत साल होगे इसके अत्याचार सहंदी नै। जी करे जिबे देही तोड़ के बगा दे। घरां बाथरूम करण जा तो भी इसने पूछ के जाओ, एक एक चीज। अरे, के कर रहे हो थाम? काका, मैं तो बताई थी वो बात। के बात होगी रे? थम भी बैग ठा रहे? हाँ, सारे दिन सही ठा रहे हो। तै भी सही ठा रहा भाई, लिकड़ जा ना। जो आज मेरे गेली होया है ना, वो तेरे गेली भी हो सके है। अरे माँ ने कितने दिन हो गए, के सारी उम्र इस बाबू के ताने सही जा? अरे बेटा। अरे सब ठीक हो जाएगा, थम सिला के खाओ। ना देवर, बस के ठीक हो जाएगा। स्याणी। मन्नै न्यू कही थी, इस या बहू पेट तै है और मन्नै डॉक्टर के ले जाण दे, ना बोल्या भीतर बड़ जा, अजवाण की फाकी ले ले। मन्नै बहुत समझाया तेरा भाई, पर ना मान्या। इब देख ले, इस बहू का गड़बड़ होगी ना। बाबू, वो अजवाण की फाकी वाला टाइम ना रह रहा, खान पान बदल रहा है। यो तेरा संसार है ना, धरया रह जाएगा, ये तेरी चौधर है। समझाओ बेटा, चलो ना। भाभी, कोई ना, जो हो गया उसने भूल जाओ। सुन बेटा। ओ बेटा, जा, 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 जा। न्यू ना कर यार, हैं, देख। अरे सुन तो लियो मेरी। हाँ, सुणा बाबू, तेरी सुणा, तेरी सुणांगे हम। सदा ही सुणते आए तेरी। ठीक कहो सो तम। सुणा दे, मैं रहूं हाथ कोनी। ना, ना, मेरा समझ में आ गई स्याणी। अक दुनिया तो जा ली चांद पे, अर मैं उरे धरती पे सूं। मैं न्यू सोची। चौकीदार पे सै। हाँ, किम्मे ला ले बेटा, सारयां तै माफी मांगू सूं मैं। देख, आदमी नै टेम के सेती बदल जाणा चाहिए। यो भी आदमी है, यो भी तो रहंदा होगा। ना, और तो सारे आड़ै जानवर सै, एक बाबू ही आदमी सै। इन जानवरां नै बाबू संभाल रहा है, है ना? ना बेटा। अब माफी मांगण तै के फायदा? मेरा बालक इस दुनिया में आण तै पहले इस दुनिया छोड़ के चला गया, सिर्फ आपकी वजह तै बाबू। कोई बात ना बेटी, न्यू नहीं बोल्या करै मायत के स्यामी, भगवान फेर सुणेगा। ठीक है। और भाई ने कह तो दी, आगे तै अपने व्यवहार में बदलाव ले आवांगे। भाई, बदलाव ले आए, के फर्क लागे सै? स्याणी। इब हम जावांगे आप अपना, मैं तो उड़ै रह लूंगी। एक एक मौका दे दो। सारी गलती मेरी सै। मानण लाग रहा भाई गलती। हर एक बात बताऊं के, मैं तो न्यू सोची थी अक मेरा परिवार बंध्या रहे, हर कोई भाई मेरे परिवार पै आँच नहीं आवे, कोई आंगली नहीं ठावे। इस मारी मैं तो न्यू लाग्या रहा अक भाई किते बदनामी नहीं हो जा। देख, करूँ तो भला ए था, पण मेरे तै बड़ी गलती हो रही थी। बाबू, उसने संभाल्या करे, उसने बांध के रखा करे, जिसके बालक गैर चालते हों। अरे दोनों भाई हमारे बैल कोनी। अरे काका, मैं तो न्यू कहूँ सूं, छोड़ दे, तू किसने समझावां? तू भी मेरे गेली चाल ना, तन्ने तो और कौन जीण देगा? ना, ना बेटा, हमने बेरा है, थम बहुत अच्छे हो, कोई बुरा कोनी इस घर में। ना बुरे भाई। भाई भी इस घर का भला ए चाहवे है। ना भाई। यो बुरा थोड़े चाहवे सै। काका, न्यू बताइयो, कौन से भलाई होगी? सारयां ने बांध के राखे सै, घर तै बाहर पैर ना टेकण देंदा। अरे जिम्मेवारी भी कोई चीज होती होगी, बड़ा बुजुर्ग हो सै घर में, उसकी जिम्मेवारी सै घर ने बांध के राखण का। ना भाई। अर ओड़ बड़ा आदमी गलती मानण लाग रहा। भाई, इस तै बालक, के बात होगी? बालक ठीक कहण लाग रहे सैं। देख, इतनी पाबंदी भी नहीं लाणी चाहिए अक जमा ए उनका सांस बंद कर दो। कदे बालकां धोरे बैठ के न्यू समझाया, यो तेरा काका लागे, यो तेरा ताऊ लागे, यो तेरा भाई लागे, ओड़े म्हारी रिश्तेदारी सै, ओड़े थारा के लागे सै, के लागे देगा, कोई मतलब कोनी। माँ, एक बात और, यो छोरा भी है ना, यो ताऊ धर्मू वाला, यो भी है ना, माफी मांगण आया है कि मेरे तै कोई गलती हो ना तो माफ कर दिए काका, मैं जा हूँ, आर्मी में लाग गया, ट्रेनिंग पे जा सै, अर तै उस दिन इन्हें घर तै ताड़े ताड़े घर का आगे तै। कोई बात। सारे गलत लागे, हम नहीं। ना, ना भाई, बेटा, कोई गलत कोनी, किसे ने ना गलती करी, किसे ने माफी मांगण की जरूरत कोनी। ना भाई। भाई ने कह दी रे। इन किम्मी ना कह, गलत तो मैं ही था। देख, मन्ने इनकी ना तो कोई भावना की कदर करी, अरे इनकी भी तो इच्छा सै, ये भी जावें आवें किते घूमें फिरें। अरे एक बताऊं कि डांगर ने बांध के रख्या करे हैं, मन्ने तो इनके सेती डांगर आला व्यवहार करया, माणस आला व्यवहार कोनी करया भाई। मैं सारा कसूरवार मैं सूं। कोई ना भाई, मन्ने तो तेरे ताई घणी बार समझावण की कोशिश करी, फिर मैं कहा चालण दे, क्यों घणी दाब दी भाई पे, इब स्वभाव बदले थोड़ेगा, लेकिन इंसान का स्वभाव हालात के हिसाब तै आप बदल गया है। स्याणी, देख, न्यू कह्या करें माणस पर गलती भी हो जाया करे सै। मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, फिर मैं थारा सारयां तै माफी मांगू सूं। कोई ना। हाँ, छोड़ के ना जाओ, और इस परिवार ने है ना, पहली था ना, उस तरह ही रखो। ना, एक बात बताऊं, लुगाई अपनी इज्जत की रुखाली आप हो सै, किसे की हिम्मत कोनी, कोई ऐर गैर देख दे, और दूसरा रुखाली रखणी है, उसने रोक नहीं सकदा। जे कोई गलत काम करेगी तो उसने चार दिशा में देखना पड़ेगा, पीर में, सासरे में, रिश्तेदारी में, भाईचारे में। ठीक। दूसरे का हाथ ना रुक्या करे लुगाई। ठीक सै स्याणी, सारी बात थारी सिर माथे, इब एक काम करो। हाँ। तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, भीतर चालो। हाथ जोड़न की जरूरत कोनी। इन बहुआं ने तो बेटी मान, तेरी बेटी बन के आ रही इस घर में, ठीक? बहू कोनी के इन पे पाबंदी लाओ है। अर जो हम करणा चाहों, वो भी हमने करण दे, न्यू नी भाई उड़े ना बैठो, उड़े ना खड़े हो। यो दुनियादारी है, यो पहले जमाना कोनी रह रहा। इब हर आदमी तै बोल के चालना पड़े सै, तड़के नै बेरा ना किस तै काम पड़ जा। वो बूढ़ले कह के मर गए, न्यू बोले, "अरे भाई, कुएं तै कुआं कोनी, आदमी तै आदमी टकराया करे।" अरे ठीक सै भाई, आज तै आगे थम सारे फ्री सो, सारे आजाद सो। बिल्कुल। लेकिन कोई ऐसा काम ना करियो कि भाई की